राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं काती री 12वीं बात कहूँ। तो सा आप काती नावो जण सुबह आ बात हुणजो और हमें मैं आ बात हरू करूँ। तो एक गांव रे मांय एक डोकरी रेवती, और डोकरी रे दो बेटा बहू हेता। तो बेटा मजूरी माथे जावता ने आपरे करसण नो काम करता ने यूं करन गुजारो करता। और डोकरी जको ठेठ हूँ आपरे बार बरतोलिया नेम धर्म नेम माथे बेवती। यूं करतो करतो काती आई कि भाई हमें हवार काती लागी। जण डोकरी हिंजे रे दोई बवां ने बूझियो कि बेटा अठी आवो, आज मारे एक थोरूं बात करनी है। तो के हाँ, के हाउजी बोलो, कई केवो? तो के बेटा यूं केवूं के हवारे काती लागी। हवारे काती लागी जको बेटा मारे ठेठ हूँ काती नावणो नेम है। और एक महीनो काले पूनम हूँ हरू होई न पाछी कातकी पूनम आई जड़े काती नावणो। तो के हाउजी, तो बवां बोली, हाउजी कीकर नावे? के कीकर कहूँ, हवारो बेगो उठणो और तारो थको हिनोन कर और तुलसो जी में जळ हीसणो। जण कह्यो के हाँ, के मोटोड़ी बहू बोली के हाँ हाउजी, के मैं कर देऊँ। तो के बेटा देख, तुलसो जी में जळ हींचणो और ने बरत राखणो, एक टाइम भोजन करनो दोपारो रा। तो के ओ नेम कदे हूँ झेलियो? तो के बेटा देख, मैं तो हमज हमजा ने ओ काती नाऊँ हूँ, और हमें थोरूं नाईजे जणो तो मने केवो, नी तो पछे मैं होरो दोरो ही मारो नेम पूरो करूँ। तो मोटोड़ी बहू बोली के हाँ हाउजी, के मैं नावां काती, जको किरतियों थको ना लेवां, थे नावो ज्यों री ज्यों। तो छोटोड़ी बहू बोली के हाउजी, के एड़ा काम मारूं तो कोई नी। के क्यों बेटा, धर्म रो काम है। के हाँ, के माऊं तो न तो बेगो उठीजे और न बेगो ठंडे पाणी हूँ हिनोन हिवे। क्यों के मारे नानो छोरो है, मारे छोरो रोवे और मने ही लागे जण मारे छोरे ने ही लाग जा। तो मोटोड़ी बहू बोली के कोई बात नी, के देरोणी नी नाई तो मैं नाऊं, और बात केवूं जणो तो हुंकारा देई? के मैं तो कोई हुंकारा देऊं न कोई बात, और मारूं एड़ा काम नी वे। तो के वा की कोनी, मैं नाऊं हाउजी। तो वा मोटोड़ी बहू है जको हुंकारो भर दियो how रो, के वा जण how के वा बेटा रे, के थारे हेंग भगवान घणो ही देई न थू काले हूँ नेम झेल देजे न काले हूँ काती नावणी हरू कर लेजे। तो वा हवारो बहू बेगी उठे, बेगी उठे जको वा तो तारो थको हिनोन कर और तुलसो जी में जळ हींच दे और ना आपरे तळाब माथे जावे जको पहली टेम कहूँ तळाब में माटी नोखती लुगायां। तळाब माथे जावे जको तळाब में आप नकीजे जिती माटी नोखे और पाछी आती मिंदर जावे, ठाकुर जी रे दर्शन कर, विष्णु भगवान रा, ठाकुर जी रा, ने पाछी घरे आवे, घरे आने आपरे बात हुणे। के लो देरोणी आवो, के हुंकारो देवो, बात केवां। तो बा तो आवे कोनी, ने वा how केवे के बेटा, के हुंकारो तो मूं ही दे देऊं, के ले तू बात हुणाओ, आ मूं हुणा देऊं बात थने। वा वे दोई how बहू बात केवे ने बात हुणे। यूं करतो करतो काती री पूनम आई। काती री पूनम आई जणो कह्यो के काले मैं काती रो उद्यापन कर देवां हाउजी। के काती रो उद्यापन कर दो नी, तो पछे आपे लगू नी नावो तो ई काम कोनी। जण देरोणी ने कह्यो के भाई, के मैं जाऊं, बा जेठोणी कह्यो, सामान लेन आऊं, अर थू अपर घरे है जको ओ काम करजे, काम बढ़ायो। तो देरोणी कहे के नी भाई, के माऊं तो काम नी हेवे। तो के वाह बाई, नी हेवे। तो वा आपरे जेठोणी कहूँ करियो, आपरी नणदो ने बुलाई, जेठूतियो ने बुलाई, और ब्राह्मणो घरे नेतो दियो, हेंगो ने बुलाया के आज मारे how बवां रे काती रो उजमणो करो। तो हेंगो ने बुला ने आपरे वा फूटरो काती रो उजमणो करियो। और हेंग बेन हवानी ने जिमाई, जको उने हजाया जको दिया, और ब्राह्मणों ने बे पेराया चप्पल हमेता, और माथे हजाया जड़ो दीक्षिणा दिया। तो आपरी नणदो ने, जेठूतियो ने, हेंगो ने ही दिया। यो करतो करतो उने वो वा तो हेंग उजमणो करियो उण दिन, ने उण दिन हीज उणने बेटो मांदो पड़ियो, नैनकी बहू रे। हमें वा अठी दौड़े न अठी दौड़े न के म्हारे बेटो हावळ कोनी। जणा वा जेठाणी बोली, भाई हेंग दिन या मैं तो धंधो करूं, काम करूं, तू तो कोई काम रो ही हेरो नी दियो न थारे बैठो बैठो ही बेटो मांदो पड़गो तो मैं कांई करूं? तो के हालो के उठे फलाणी जगह महाराज है, उठे लेन हालो। जण महाराज खने लेन गया, जण महाराज जान देखियो न हळको हाथ करियो न देख न कह्यो, भाई के देख के थारी हाऊ थने काम भळायो, थू करियो नी, काती महीने नावणो कह्यो, हिनोन करणो कह्यो, तो थू ना दियो। जेठाणी कह्यो, बात रो हुंकारो देवणो, तो हुंकारो ही थू दियो नी। तो हुंकारो देवता रे कहूं लागतो, तो थने ही फळ मिलतो न धर्म वेतो, तो बात रो ही हुंकारो दियो नी। और बहन हवाणी बुलाई, उजमणो करियो, उद्यापन करियो, तो ब्राह्मण जिमाया, बहन हवाणी जिमाई, तो ही थू काम रे हाथ लगायो कोनी। तो ओ थारो छोरो तो हावळ वे जाई, ओ मैं थने काम भळाऊं ज्यों थने करणो पड़ी। तो के हाँ महाराज, मने केवो। तो के देख, भगवान रो कदे ही नी करणो यो। काती महीनो आवे जणो काती नावणी, ग्यारस करणी, अमावस करणी, हाथ हूँ हेवे जेड़ो धर्म पुण्य करणो। बहन हवाणी घरे आवे तो उणने जको थारे घर में हेवे जको ही जिमावणो, उणने कोसड़ी करन मेलणा। बहन हवाणी ने राजी राजी हीक देवणी। कोई घरे ऊपर आ जा पेड़ी माथे तो किने भूखो नी मेलणो। अर ने ओ इतरो ध्यान राखजो। वो महाराज हेंग उण छोटोड़ी बहू ने हमजाई। तो वा जोड़ परी महाराज रे पगों पड़ी, हाऊ रे पगों पड़ी। अर ने कह्यो बाजी के आज हूँ मैं कदई किनो ही कहणो नी लोपूं, अने माऊ हाथ होय जेड़ो सिड़ियो ने सुगो ही देऊं, धर्म पुण्य करूं, ने बहन हवाणी री राखूं। तो वा पासा घरे आया, घरे आया जण वा देराणी है जको उण सोरो ही हावळ वेगो, सोरो ही हावळ वेगो अन देराणी है जको पासो जेठाणी ने न हाऊ ने न हिंज्या रे पग दबाया न कह्यो के हमके काती आई, जण मूं ई काती नाऊं। जण जेठाणी न हाऊ कह्यो, भाई, मैं तो मारा में उद्यापन कर दियो, मैं तो हाथ जोड़ दिया, ने थू भलो ही नाईजे। के नी, के एक मूं ई नाऊं, अन ओ नेम धर्म राखूं, नेम माथे बेहूं। और बहन हवाणी बुलाऊं, मारा हाथ होय जेड़ो करूं। जण कहे के वाह, के घणा राजी हिया, के भले ही करजे। भगवान है जको उण हाऊ बहू माथे राजी हिया, उंवारे घर में कीं नी है तो जको उंवारे घर में घणो ही हियो अन्न धन एकदम लाटा आया, जको उण साल ही लाटो आयो जको उंवारे घर में धान मायो ही कोनी। जण कह्यो, ए भगवान, के हमके मैं काती नाई, हाचे मन ऊं, तो मारे घर में धान ही घणो ही हियो, धीणो ही घणो ही हियो, और हेंग घणो ही हियो। जणो हाऊ कह्यो के बेटा, उण झूपड़ी में कोई है? झूपड़ी में जान जोयो के झूपड़ी तो हीरा ने पन्ना ने हळा हळ करे। जणो कह्यो के अपने विष्णु भगवान तूठिया है और हाचे मन ऊं काती नाई, काती रो उद्यापन करियो, तो उंवाने हाऊ बवां ने तूठा जेड़ा सकळ ने तूठजो और रूठा जेड़ा किने ही मती रूठजो। तो सा आ मारे काती री बात पूरी हुई और आप काती नावो, व्रत करो, जणो जरूर आ बात हुणजो। और पहली बार मारो वीडियो देखो, मारी बातों हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो और धन्यवाद।